आज हम लोग साथे शेयर करेम करेला के भुजिया। एकरा के बहुत अलग तरीके से बनेले बानी। एकरा के खाएम तो बिल्कुल ही कड़वा ना लगी और बनाए में भी बहुत आसान बावे। तो चलिए एकरा के बनावल शुरू करतनी। यहाँ पे हम 250 ग्राम करेला ले लेले बानी। इ करेला ना करैली हवे। एकरा के पातर पातर काट लेवे के बावे। तो देख सकतनी हम कितना पतला पतला कटले बानी। यही हिसाब से एकरा के काट ली। अब एमे चुटकी भर हल्दी पाउडर डाल दी और चुटकी भर डाल दी नमक। अब एकरा के अच्छा से पानी में डुबा दी और डुबैले के बाद 10 से 20 मिनट खतरा छोड़ दी। 10 से 20 मिनट के बाद एकरा के पानी से बाहर निकाल दी। तो यहाँ आप रोरा देख सकतनी कि हम करेला के जो बाटे पानी से बाहर निकाल देले बनी। ए तरी करेला के हल्दी पानी से धोए में एकर जो कड़वाहट बावे उ हट जाला। तो यहाँ हम एकदम हटा देले बानी। देख ली सारा कड़वाहट पानी में चल गइल बावे। अब करेला के जन पानी बानू अच्छा से करेला से छान लेवे के बा और एमे डाले के बा 1.5 चम्मच बेसन। एकरा साथे में डाले के बावे 1 चम्मच चावल के आटा होखे तो चावल के आटा डाल दी, नहीं तो मैदा, नहीं तो कॉर्नफ्लोर कुछ डाल दी। छोटा चम्मच एमे डाल दी मिर्चा के पाउडर और छोटा चम्मच डाल दी में हल्दी के पाउडर। नमक डाल दी स्वाद अनुसार। अब एकरा में कुछ नहीं के डाले के एकरा के अच्छा से सान लेवे के बा फटाफट से। सान के एकरा के रखे के नहीं के, नहीं तो एमे जन नमक पड़ल बानू उ पानी छोड़ दी दोबारा से करेला में। तो एकरा के सान के रखे के नहीं के, तुरंत एकरा के सान करके और एकरा के छान लेवे के बाटे। तो हमें तैयारी कर लेले बानी। अब कढ़ाई में सरसों के तेल डाली। सरसों तेल में ही इ बहुत अच्छा होला। रोरा चाहिए तो एकरा के छान सकतनी, नहीं तो यही तरिया कम तेल में रोरा अगर बनाए के चाहिए तो एकरा के बना सकतनी। तो हम कम तेल में ही करेला के डाल देले बानी। अब एकरा के हाई फ्लेम पे अच्छा से क्रंची होके तक फ्राई कर लेवे के बाटे। आँच के स्लो ना रखेम, आँच के एकदम हाई पर कर देम। तेज आँच पर बनाएम ए भुजिया के। ए तरिया रोरा एक बार अपना घर पर बना के देखेम, रोरा बहुत पसंद आई। जेकरा पसंद ना आई उहो रोरा से मांग मांग के खाई। और एमे जौन करेला के कड़वाहट बाना एकदम से ना लागेला। तो यहाँ देख सकतनी जौन करेला बानू एकदम क्रिस्पी हो गइल बाटे। तब एकरा के का करे के बा कढ़ाई से निकाल लेवे के बावे। साथ ही सखी लोग अगर हमारा चैनल पे नहीं बानी तो प्लीज़ हमरा के फॉलो करें। हमार वीडियो कैसन लागता लाइक कमेंट और शेयर करल ना भूलें। दोबारा से में थोड़ा सा तेल डाल दी और 1 चम्मच डाल दी सरसों। 3-4 गो मरचा के पातर पातर काट के डाल दी। मरचा के अच्छा से भून लें। अब एमे 2 गो प्याज डाले के बाद तो प्याज के हम मोटा मोटा कटले बानी, तनी देख ली। प्याज के भी हाई फ्लेम पे ही पकाए के बावे। तो हम एकरा के चला ले बानी। थोड़ा सा भूनला के बाद एमे नमक डाल दी। तो प्याज के हिसाब से ही नमक डालें, बहुत ज़्यादा नहीं डाले के। चिटकी भर डाल दी हल्दी और चिटकी भर डाल दी लाल मिर्च। प्याज में हल्दी और लाल मिर्च पाउडर हम कलर आए खतरा डालनी है ताकि प्याज जौन बाटे भूजे में अच्छा लगी। और जब प्याज हल्का हल्का भून जाई एमे करेला के फ्राई करल डाल देवे बा जौन हम करेला फ्राई कईनी है। अब एकरा के आँच कम करके और ढक करके पकाए के बा। तब बीच बीच पे 1-1 मिनट पर चलाते रहें, नहीं तो जर जाई। एकदम आँच कम करके हम एकरा के भूज लेले बानी। तो इ जौन करेला के भुजिया बाटे लगभग बन के तैयार हो गइल बावे। देख सकतनी बहुत ही क्रंची क्रिस्पी बहुत ही टेस्टी लागेला। अब क्या करे के बा एकरा के एक साइड में कर देवे के बा ताकि जौन एक्स्ट्रा तेल होई वो किनारे में लग जाई। ए लेखन कर दी तो देखिए एक्स्ट्रा तेल निकल जाई। अब एकरा के रोटी चावल दाल कोनो चीज़ के साथे खाई, बहुत ही मज़ा आएला खाए में। तो ए भुजिया के रोरा एक बार ज़रूर ट्राई करें।